जय जोहार संगवारी मन ला। संगवारी, आज वीवो के फोन हे V19e। आज ये फोन के बारे में डिटेल से जानबो कि का ये फोन में अच्छा है और का कुछ सही नहीं है। तो ये फोन के पूरा अनबॉक्सिंग वीडियो करके दिखात हूँ मैं आप मन ला। जब तक के संगवारी हो मैं ये फोन ला अनबॉक्स करत हूँ, तब तक के आप मन ये वीडियो ला लाइक कर लो और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो, ताकि यही प्रकार से वीडियो मैं आप मन के बीच में साझा करत हूँ। फोन ला भी फिलहाल मैं रखत हूँ साइड में। सबसे पहले मैं आप मन ला दिखावत हूँ बॉक्स के साथ में का कुछ दिए है। एक ये एमा ट्रांसपेरेंट कवर दिए है, ट्रांसपेरेंट कवर है, और एमा कुछ यूज़र मैनुअल दे दिए है कंपनी ह। और ओकर बाद फिर एमा ये चार्जर दे दिए है। चार्जर एमा 15 वाट के है और C port में है। ये चीज़ अच्छा है। और एकर साथ में एक ये सिम इजेक्टर टूल दे दिए है। बहुत बढ़िया प्यारा लुक है एमा। वाओ, नाइस। एकर ये साइड में एल्यूमिनियम फ्रेम दिए है, पीछे प्लास्टिक है। और ये फ़ोन के डिज़ाइन कुछ इस प्रकार से है। कैसे लगत है संगवारी हो, आप मन ला कमेंट करके जरूर बताओ। ये वीवो के V19e हरे। तो चलिए फ़ोन ला शुरू करके देखिए फ़ोन में का कुछ हवे। जैसे संगवारी हो, ये फ़ोन के डिज़ाइन है, एमा स्क्रीन के जेन साइज ला दिए हवे, 6.74 इंच के दिए है स्क्रीन में। और एकर वही रेजोल्यूशन के जैसे बात करूँ मैं, हाँ, तो रेजोल्यूशन एमा दिए हवे 720 इंटू 1600। एकर जो स्क्रीन के रेजोल्यूशन रहिथे संगवारी हो, ये फ़ोन के मैं कैमरा ला जैसे आप मन ला दिखावत हूँ कि ये फ़ोन के कैमरा कैसे है। बहुत ही प्यारा लुक दिखत नहीं। कैमरा के मेगापिक्सल वैसे 13 ही मेगापिक्सल है, 13 मेगापिक्सल के हिसाब से बहुत अच्छा है कैमरा। ये फ़ोन में जैसे एआई फोटो इरेजर भी दिए गए हवे और एआई फोटो इन्हांसर हवे और एआई डॉक्यूमेंट्स भी दिए है फ़ोन में, ये कैमरा के फीचर्स में। और एमा वही संगवारी हो, जैसे बैटरी के मैं बात करूँ तो बैटरी एमा 5500 mAh के दिए है। मतलब अब तक के जो ये रेंज में जो फ़ोन आथे ना, ओमा सबसे ज़्यादा mAh के बैटरी वाला ये फ़ोन हरे। और जैसे एकर फ्रंट कैमरा के बात करूँ, ये फ्रंट कैमरा ह 5 मेगापिक्सल के है, 13 मेगापिक्सल के है, सेकेंडरी कैमरा ह 0.08 मेगापिक्सल के है। और वही एमा एकर रैम रोम की बात करें तो रैम रोम एमा संगवारी हो 4 64 है और 4 128 है, 6 128 भी है। और जैसे ये एमा एंड्रॉयड के वर्जन के बात करीन तो एंड्रॉयड के वर्जन है एमा दिए है 15। और वीवो के जो ऑपरेटिंग सिस्टम आथे फन टच, वीवो के फन टच ऑपरेटिंग सिस्टम वहू 15 दिए है। एमा अबाउट में ही देखबो तो जैसे पता चल जाही। एंड्रॉयड के वर्जन एमा 6 64 है और एंड्रॉयड के वर्जन एमा अभी 14 दिखात हवे। अब अपग्रेड हो जाही ये फ़ोन। संगवारी हो, जैसे फ़ोन के प्रोसेसर के जैसे बात करन तो एमा मीडियाटेक डायमेंसिटी के प्रोसेसर दिए है 6300 और 6 nm के साथ में है। और वही एक फ़ोन के ब्राइटनेस के जो फ्लैश लाइट के बात करें तो मैं अभी तक के मतलब जो ये सेगमेंट के फ़ोन है, ये रेंज में जो भी फ़ोन आथे ओखर हिसाब से एमा अल्ट्रा ब्राइट फ्लैश लाइट दी है फ़ोन में। और जैसे ये फ़ोन के कैमरा के जैसे दिखाया मैं हमला कैमरा चालू करके जैसे फ़ोटो खींचेन, देख कितना ही एकदम प्यारा फ़ोटो भी आत हे। तो संगवारी हो, ये फ़ोन आप मन ला कैसे लगत हे, एक बार ना कमेंट करके ज़रूर बताहा मोला। काहे यही प्रकार से अब आप मन ह अगर कहीं मोर वीडियो ला लाइक और सब्सक्राइब चैनल ला करत रहिहो, तो मैं आप मन बर और ऐसे ही वीडियो नया नया फ़ोन के लात रहिहो मैं ह। तो कैसे लगिस संगवारी ये फ़ोन ह आप मन ला? ये मा C port के चार्जिंग दिए है और ऑडियो जैक।